जय जोहार। हमर लोक संस्कृति हर हमर पूर्वज मन के धरोहर आय, ते पाय के एला सकल जतन के राखना अउ आगू बढ़ाना हमर धरम आय। इही दिशा म खमरछठ पुराण के रचना करे हंव। अउ लोक कथा जउन हे खमरछठ के, श्रुत कथा के रूप में हे, तेला पुस्तक के रूप में लिपिबद्ध करे हंव। अउ सबले खुशी के बात मोर बर ये रहिस कि जउन जुन्ना सियान मनखे मन भी एला देख के कहिन कि जनश्रुत कथा हर पहली बार किताब के रूप म देखे बर मिलिस। ए सुन के मोला बहुत खुशी लागिस। मोला लागिस कि मोर मेहनत हर सफल होगे। त चला, आज ए कहानी ला, तीसर कहानी, ए कथा के, खमरछठ के, जोन हे ठेंगरी मेंगरी, ओला सुनात हंव। ए कहानी के पात्र मन के नांव हर काल्पनिक हे। हाँ। त सुनव कहानी। तइहा जमाना के बात हे, एक ठन शहर म राजा रहिस हे। ओकर राज म जीवराखन नांव के बनिया अउ ओकर सुवारी फगनी घलो रहत रहिन। हाँ। फगनी हर बने सुंदर रहिस, फेर सुभाव ले थोरिक कलकलहीन रहिस। बर बिहाव होय दसों बछर गुजर जाय रथे, फेर उंकर मन के एको ठन लोग लइका नइ होय रहें। दूसर मन जइसन बताएं, तइसन बइगई बइदई घलो करा डारिन। अच्छा। फेर कुछु फरक नइ परिस। बनिया बेपार करे, त बने दू चार पइसा धरे रहिस। ते पाय के गांव के गरीब गुरबा, गौंटिया मंडल, सबो करा इज्जत घलो पावय। जब राजा के दरबार में बैठक होय, ते जीवराखन बनिया हर आबेच करे। अच्छा। राजा हर गुन असगुन के बहुत विचार करोइया रहिस। ए बनिया ला रकठा ठड़गा मान के एला असगुन समझे। अच्छा। राजा के मन म रहे कि ए बनिया हर बैठक म झन आतिस। फेर ए बनिया हर पहुंचिच जाय बैठक म। ए राजा के बैठकी म बनिया जउन जगह में बैठे, तउन जगह के माटी ला बैठकी सिराय के पाछू राजा हर खनवा कोड़वा के फेंकवा देहे अउ ओकर जगह म नावा माटी भरवाए। जब जब ए बनिया राजा के बैठक में आए, तब तब राजा हर ओइच बूता करवाए। एक दिन अइसने बैठकी उरके के बाद म बनिया धुसुर धुसुर अपन सुर म रेंगत रेंगत निकर गिस अउ चप्पल ल पहिरे बर भुला गिस। थोरिक दुरिहा गिस त धरसा के करवाही हर ओकर गोड़ म गड़िस। त बनिया ला अपन चप्पल के सुरता आइस। एकक पइसा के हिसाब करोइया बनिया दूसर चप्पल बिसोय बर कहाँ ले सोचतिस? अच्छा। कहूँ मोर चप्पल ल ले झन जाही कके उल्टा गोड़ दौड़त महल के डेरौटी म गिस। ओकर चप्पल हर उहिच करा माढ़े रहे। बनिया चप्पल पहिरत रहिस, तउने बेरा ओकर कान म खने कोड़े कस आवाज सुनाई दिस। बनिया सोचे लगिस, "अतेक सुग्घर दरबार के जगह ला अबनेच खने कोड़े के का जरूरत पड़ गे?" बनिया भीतरी कोती झांके लगिस, त देखथे कि दू झन बनिहार भुथियार मन उहिच करा के माटी ला खनत खपटत हे, जउन करा ए जीवराखन बनिया हर थोरिक देर पहिली बइठे रहिस। हाँ। बनिया ला ए बात ला जाने के मन लागिस कि ओ भुथियार मन उहिच करा के माटी ला काबर खनत हे, जउन करा मैं बइठे रहें। जीवराखन के खोदियाए म, पूछे म भुथियार मन बताए लगिन कि हमर राजा हर बड़ सगुन असगुन के बिचरोइया ए। अउ दरबार म जे करा कहूँ रकठा ठड़गा बइठिन, ते करा के भुइयां ल खनवा के राजा हर फेंकवा देथे अउ ओमा नवा माटी भरवाथे। अच्छा। ए करा कते गांव के एक झन ठड़गा बनिया ह आके बइठे रहिस। त उही जगह के माटी ला फेर बदलाथे। कई घांव होगे, उही ठड़गा बनिया के बइठे जगह के माटी खनई अउ भरई में हमू मन असकटा गेन। ओ बनिया के गोड़ म कभू घाव गोदर काबर नइ हो जाय? घाव गोदर होतिस त बइठकी में आय नइ सकतिस। बनिया मरे घलो नहीं, मरतिस त हमू मन के जी हर हरू लागतिस। अइसन आनी बानी के भाखा ल सुन के जीवराखन बनिया के मन बइठ गे अउ थकथकाए डोकरा मन असन रेंगत घर म आके खटिया म लद ले बइठ गे। ओला देख के फगनी कहे लगिस, "तोला रद्दा में जर बुखार तो नइ धर लिस? तोर मुहूँ कान टोनही चुहके कस पियर पियर कइसे दिखत हे? जाय खानी तो बने टड़ंग टड़ंग रेंगत गे रहे, फेर लहुटत खानी थकथकाए डोकरा मन कस कइसे हो गे हस?" जीवराखन बनिया दरबार के खनई कोड़ई अउ भूथियार मन के गोठ बात ला बता के कहिस, "लोगन मोला छूतहा समझत हें। मोर बइठे ले भुइयां हर घलो छूत पर जात हे। फगनी, जब ऊपर वाला हर मोला फूटहा करम दे के भेजे हे, त उनला का करंव? अब तो जउन करा गांव के चार भाई बइठे रथें, तउन करा मोला मुहूं देखाय के मन नइ लागे।" फगनी कहिस, "देख, मोर भाग म लइका नइ होही अउ तोर भाग म लिखाय होही, त मोर फूटहा करम ल तैं काबर भोगबे? अभी उमर ह नइ पहाय हे। एक झन बने असन देख के चूरी पहिना के घर ले आन। तोर भाग म ओकर कोख में लइका लिखाय होही, त तैं छूतहा कहाय ले तो बाँच जाबे। मैं हर अपन छाती म पथरा लदक के सउत ल सहि लेहूँ।" फगनी के समझाय म जीवराखन बनिया मान जाथे अउ कहिथे, "मोला एहा उमर में कति हर अपन बेटी ल दिही? एक ठन बात अउ, दूनों सउत बहिनी बरोबर रहिहू, त तो घर ह बने चलही। अउ कउनो एक दूसर ल देख के मुहूँ मुरेरू के मुरेरा होहू, अउ कलबल कलबल लड़ाई झगड़ा होहू, त तो मोर घरेच ह नरक बन जाही।" फगनी हर कहिस, "मोर सग बहिनी, सगनी हर बाढ़े बइठे हे, तउन ल चूरी पहिना डार। बहिनी बहिनी में मया रही, त सउत झगरा घले नइ होही।" हाँ। बनिया ल घलो ए बात ह जचिस, त फगनी ल कहिस कि तिही हर अपन मइके म बात ल ढील। मइके जाके अपन बाप महतारी ल फगनी हर समझाइस। त ओहू मन अनसम्हार बाढ़े बेटी जउन छाती म बइठे हे, तेकर ले हरू होय बर फगनी के बात ल मान जाथें। अउ जीवराखन सगरी ल चूरी पहिना के अपन घर ले आथे। नवा बिहाई सगनी के दू झन जांवर जियां लइका जनमथे। लइका मन के पातर दुबर देहें ल देख के लइका मन के नांव ओमन ठेंगरी मेंगरी राख देथें। अच्छा। गांव के भाखा म आगी बारे के छोटे-छोटे सुक्खा लकड़ी ल घलो ठेंगरी मेंगरी कहें। अच्छा। उही ल चिन्हा बना के लइका मन के नांव ठेंगरी मेंगरी धर देथें। सगनी एक तो नावा बिहाई, ऊपर ले ओकर दू झन लइका हो गिन। ते पाय के जीवराखन सगनी ल थोरे बने मया करे। हाँ। काबर कि सगनी के कोख ले ठेंगरी मेंगरी बर जनमिन, त ओहर ठड़गा कहवाई ले बाँच जाय रथे। अब ओला कोनो अपसकुनी अउ छूतहा नइ समझे। फगनी हर ठेंगरी मेंगरी के जनमे ले अपन ल हिनमान होय सरीक समझे। सउत के डहन जीवराखन के जादा मया, हाँ, अउ ऊपर ले ठड़गी होय के हिनमान। अब फगनी ल दूनों लइका मन फूटी आंखें नइ सुहात रहें। भीतरे भीतर पोनी के बोरा म आगी लगे कस जइसन सब अपने अपन सपचे लगिस। अच्छा। सगनी हर अपन ठेंगरी मेंगरी के जिनगी ला सुखी रहे कहिके खमरछठ बरत करथे। लइका मन नान नान रहिन, फेर रेंगे मड़ियाए के लाइक हो गए रहिन। त अइसने खमरछठ उपास परिस। सगनी अपन दीदी फगनी ल कथे, "दीदी, आज मैं खमरछठ उपास हंव, अउ ए उपास म नांगर जोताए भुइयां नइ रेंगे, चांटी बांधे के धार नइ रेंगे। त ए पाए के मउहा उसने बर लकड़ी बीने तैं जंगल कोती चल देते, त बने होतिस।" फगनी के जीव तो पहिलीच ले जरत भुंजावत रहे। सगनी के गोठ ओहर आगी में माटी तेल डारे कस भक ले भभक गे। फगनी बिफर के कहिस, "तैं ह बरत उपास करे हस अपन लोग लइका बर, त तैं जान। मैं हर आपन बनोखी ल खुदेच बना। तोर उपास बर मैं हर अपन जांगर ल काबर टोरहूं?" अउ अइसन कहत कहत फगनी हर जहर महुरा खाए कस करू करू मुहूं ल बना के चल दिस। अपनेच मरे ले सरग दिखथे, अइसन सोच के सगनी हर जंगल कोती जाए बर निकलथे। अउ जावत जावत फगनी ल कथे, "दीदी, ए बारी कती ले झिटका अउ ठेंगरी मेंगरी ला सकेल के मउहा उसने बर अंधन ला मढ़ा दे रहिबे। मोर लकड़ी के बीन के आवत ले बेरा हो जाही।" अइसने कहि के फगनी हर जंगल कोती चल देथे। फगनी हर चूल्हा म मउहा उसने बर ठेकवा म अंधना मढ़ा के आगी ल बार देथे अउ बारी ले झिटका लान के ठेंगरी मेंगरी लकड़ी के जगह म ठेंगरी मेंगरी दूनों लइका ल चूल्हा म जोर देथे। नान नान लइका मन चूल्हा म जर भुंजा जथे अउ दूनों के परान छूट जाथे। एती जीवराखन बनिया किंदर बुल के घर आइस, त दूनों लइका अउ सगनी घर में नइ दिखिन। त फगनी ल पूछिस, "सगनी अउ ठेंगरी मेंगरी मन कहाँ हें? नइ दिखत हें।" एला सुन के फगनी के पाँव तरी के रिस हर मुड़ में चढ़ गे अउ कहिस, "सम के बने गढ़न के तोर गोड़ हर घर में माढ़े नइये, अउ अभनेच ठेंगरी मेंगरी अउ सगनी ल पूछत हस। उहीच मन बर मया के मुही हर फूटे रथे। मोर तनी तो मुही हर काबर टांट बंधा जाथे। मोला तोर मयारुक सगनी हर लकड़ी बीने जाए बर खानी कहिस हे, ठेंगरी मेंगरी ल जोर के मउहा उसने बर मढ़ा देबे। त दूनों झन ल चूल्हा में जोर के अंधना मढ़ा दे हंव। त कहाँ ले ओमन दिखही?" ये बात ल सुन के जीवराखन बनिया के साहस ऊपर धावा चले लगिस। बनिया दउड़त दउड़त चूल्हा करा जाके देखथे, त दूनों लइका लकड़ी कस जर भुंजा के परे रहिथें। बनिया फगनी ल गारी देवत देवत कहिथे, "हत रे अभागिन, पापनिन, तैं रकठी लइका के मया ल का जानबे? सगनी हर तोला ठेंगरी मेंगरी लकड़ी के बारे में कहे रहिस, अउ तैं ओकर लइका ठेंगरी मेंगरी ल चूल्हा म जोर देहे। आज खमरछठ के दिन दुनिया के माई महतारी मन लइका बर उपास धास करथें, अउ तैं इही दिन लइका मारे के पाप कर डारे। सगनी हर तोला चूल्हा म आगी बारे बर कहे रहिस, तोर जीव म तो पहिलीच ले सउतिया होले बरत रहिस। अरे अभागिन, तोर सग बहिनी के लइका तोरेच लइका ए। ओ नान नान दूधमुहा लइका मन तोर का खाए के खपरा फोरे रहिन, तेकर बर आज खमरछठ के दिन अतेक बड़ पाप के नदिया म नहाए हस।" बनिया के कलपाई ल देख के फगनी समझ गे कि ओकर ले रिसे रिस म बड़ भारी गलती हो गे हे। फगनी का करंव, का नी करंव कके अहाँ जहाँ में पर गे। लह लह करके तो लइका मन ला आगी में जोर पारेंव, फेर ए लइका मन के राख ला कहाँ फेंकों? अइसन कहि के सोचे लागथे। त का करथे, चूल्हा म लइका मन के जरे बरे राख ला सकेल के बारी पिछोत के घुरुवा म फेंक देथे। अउ घर के माई दुवारी म बम्बूर बोइर झरी के चमचम ले कांटा ला रून देथे अउ भीतर म खुसर जाथे। हाँ। संगवारी हो, एकर आगू कहिनी में का होइस? सगनी हर जंगल ले फिरिस त का देखथे? ओकर ठेंगरी मेंगरी मन बहुर के ओकर करा कइसे मिलथे, कइसे आथे, ये सब के बारे म काली सुनाबो एकर भाग 2 में। ठेंगरी मेंगरी भाग 2 कल सुनिहा। अउ आज ए कथा ला इही करा क्रमशः राखत हन। कल तक बर जय जोहार।